अंगना में धर्मराज बाबा के गहबर छै, भरि गाम के कायम ओकरे कोन लारल हेतौ, तऽ वएह बुझियो हरिया के दुआरि छै बाबा। ठीक छै बाबू। बाबा। हाँ बाबू। अपने चल जेबै ने यार? जरूर चल हे जेबै। ई रास्ता सीधे धर लियो, हे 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 ई रास्ता। हाँ हाँ। ठीक छै बाबू। ठीक छै बाबा, प्रणाम। खुश रह बाबू। लेकिन जरूर हमर मेहमान हेबै। जरूर हेबै बाबू। ठीक छै बाबा। इबो। आ विप्र बाबा चललै हरि के दुआर हो जांच करैले। विप्र बाबा चललै हरि के दुआर हो जांच करैले। हाय बाबा हो चललै, हाय बाबा हो चललै विप्र के दुआर, सबक के जांच करैले। बाबा जाइ छै सेवक दुआर, सेवक जांच करैले। हाय बाबा हो जाइ छै सेवक के दुआर, सेवक के जांच करैले। हे विप्र बाबा चललै सेवक दुआर हो जांच करैले। विप्र बाबा चललै सेवक के दुआर हो जांच करैले। विप्र बाबा चललै सेवक दुआर हो जांच करैले। हाय बाबा हो जाइ छै, हाय बाबा हो जाइ छै सेवक दुआर, सेवक के जांच करैले। बाबा हो जाइ छै सेवक दुआर, सेवक के जांच करैले। हाय कको सजैया बाबा दोसर दसार हो जांच करैले। एक कोसा चललै कोसा दुआर हो जांच करैले। हाय कको सजैया बाबा दोसर दसार हो जांच करैले। एक कोसा चललै कोसा दुआर हो जांच करैले। हाय तेसर कोसा, हाय तेसर कोसा हरि के दुआर, सेवक के जांच करैले। तेसर कोसा हरि के दुआर, सेवक के जांच करैले। हाय दोसर दोसर सेवक के दुआर, सेवक के जांच करैले। आजू दिलालिए बाबा हरि के दुआर हो जांच करैले। आजू दिन आइले बाबा सेवक के दुआर हो जांच करैले। आजू दिलालिए बाबू सब हरि के दुआर हो जांच करैले। आजू हो करबै, आजू हो करबै सेवक दुआर, सेवक के जांच करैले। आजू होलिए सेवक दुआर सेवक के जांच आजू करिए सेवक दुआर, सेवक के जांच करैले। हाय भूमि के लिए सेवक के दुआर, सेवक के जांच करैले। आजू के लिए सेवक दुआर, सेवक के जांच करैले। हाय भूमि के लिए सेवक के दुआर, सेवक के जांच करैले। चूड़ी के लिए सेवक दुआर, सेवक के जांच। ए महावीर जी शायद बुझाय पड़ैए महावीर जी। हाँ बाबा। यहाँ से हरि सेवक के द्वार महावीर जी। हे हो महावीर जी, देख लो ओकरा द्वार के पहचान देख लो महावीर जी। अशोका वृक्ष के गाछ से देख रहल छे महावीर जी। उ तऽ नजर आबि रहल है बाबा, गहबरो छै हेबे। और धर्म के गहबर देख रहल छियै। हाँ यो बाबा। और महावीर जी, हाँ बाबा। डगरा कोनिया से लटकल ये और द्वार पर छिलन मोठल से लारल ये। लारल छै। और सुगरी के खोहार से देख रहल छे महावीर जी। ओहो बोल रहले। देख लो महावीर जी, यहाँ से हरि सेवक के द्वार। हे हो महावीर जी। हाँ बाबा। हरि सेवक के द्वार पर बैठ के महावीर जी आवाज लगवा, देखा घर से बाहर कोई है कि नहीं है। बाबा बैठ जाइयो, हम आवाज लगाइए दिए। ठीक से महावीर जी, बैठ जाओ। घर छाला घर हो सेवा अहा सेवा का अपन दुआर हो राम। आहो कर छाला कर हो सेवा ई कर सेवा हरा होइया किया सेवका अहा सेवा अपना दुआर हो राम। आहो परमेरी हाय सेवा आई रंगत हलन होइया बारा तेरी इच्छा हो सेवा रंग में हो मन में हो इच्छा यह सेवा अपन दुआर में हो राम। अरिया सेवा का सात दिन सात रंग भूखल हो राम। मरब सेवा का बराबर बन जेला तत हो राम। ए ये बाबू साहब ए ये या के सुतली के रात में ए करनिया नींद में ये बाज लगाबैये कि ये हो हरी से घर छ कि नहीं घर से बाहर हुआ संत सरोवनी स्वरूपता बंधु से न ते जाके देखै छियै कि के छियै आत चाली ये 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 देला के ए ये देला के यो या पानो ये खुश रह बाबू। बाबू। हाँ विप्र बाबा। की नाम छिया बाबू? ए हो विप्र बाबा। हाँ बाबू। हमर नाम पूछे छो? हाँ बाबू। ए हो हमरे नाम लागे ये रंजीत बालक। आहा। हमारे पिताजी के नाम लागे ये हरिडोम। हमारे घर लागे ये पटनापुर नगरी। बाबू रंजीत। हाँ। ए हो बाबू। हाँ बाबा। तोरा दुआर पर बाबू 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा दुआर पर बैठल ये बाबू। हे यो बाबा, अपने गोर हाथ धुबियो चलियो हमरा धर्म के आंगन में बैठबे। बाबू 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर आबि के बैठ गेलिए बाबू। हे हो बाबू रंजीत। हाँ बाबा। अगर मर जइबा बाबू तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू। किया कु बोली बोले छ बाबा? ए पटनापुर नगरी में बाबू अपने गोर हाथ धोबियो चलियो हमरा धर्म के गहबर के आंगन में बैठबे। आहा। अपने दही चूड़ा जे चीज खेबे, शंकर मिठाई लड्डू दही चूड़ा के लार बार बन। आहा। अपने बताबियो हम लाइफ के दै छियै। बाबू। हाँ। ए गुरु महाराज के बाबू तोरा हाथ से भोजन नहीं लिखे छे बाबू। किया किया न लिखे छे बाबा? बाबू। हाँ। तोरा माय बाप के हाथ से ए गुरु महाराज के भोजन लिखे छे बाबू, तोरा हाथ से नहीं लिखे है बाबू। ए हो हमर माय बाप घर पर नहीं है। तब कतऽ गेल छा बाबू? हमर माय बाप सुजागन बाजार के गेलै सुप्ती मनी बेचे के लिए। आहा। अपने बताबियो की की भोजन करबे। बाबू। हाँ। तोरा हाथ से भोजन नहीं करबा बाबू, तोरा माय बाप के हाथ से भोजन करबा बाबू। हमर माय बाप सुजागन बाजार में ये। जान बाबू माय बाप के बोलाय के लाबो। ए ओ भीमतिर बाबा। हाँ। सुजागन बाजार में एक से गली कोनटा ये। आहा। ई नहीं पता ये कि कौन सा गली कोनटा में बेचे हेते। बाबू। हाँ। तोरा द्वार के रखवारी करबा बाबू, तू जा सुजागन बाजार, तोरा धर्म के गहवर में बाबू माहनी बासली छे बाबू। हाँ बाबा। उ बासली तू लाला बाबू, तू बजना बजना तू चल जा सुजागन के सीमान पर बाबू। अपने नहीं मानबे बाबा। नहीं बाबू। हे हो बाबू रंजीत। हाँ बाबा। अगर तू माय बाप के नहीं बोले भा तो भा सके छे बाबू, भूखल ब्राह्मण छे प्राण तेज देबा बाबू। ए हो पीपल बाबा। हाँ। ई जे देखे छे चारो बगल कैमला रहल। आहा। हमरा एकरे रखबार बना के गेलै यो। बाबू रंजीत। कहलकै तू कतौ न जइहे। बाबू रंजीत। हाँ। की कलका एक कैम के रखवारी करेला। हाँ बाबा। ठीक छे बाबू, तोहर कैम के रखवारी करबा बाबू, अगर एको गो कैम चोरी हेतै तो हम तोरा जोड़ा लगा के देबो बाबू। कौन ठीक छे बाबा, हम ने जेबै, अहाँ अपने ने चल जेबै। ना ना बाबू, कोई चोरा लेतै। जब तक तू न एबा तोरा दुआर के हम रखवारी करबे बाबू, हम कतौ न जेबो। अपने नहीं मानबे बाबा। नहीं बाबू, जा तू my बाप के बोला लाबोगे। ठीक छे बटियो, आते भागले यो। पियई हो। ए हो धपियई धपन हो यब हो हो सा। बाबा हो झूमिए यो। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी है। हाँ बोलो ने। ला गई है पटना नगरी में बेटा के कोई मारल। हरिणिया, जब तू सुजागंज बाजार आवे छो हो तब तू कोई छो हे आइ कोई मारलक है, आइ कोई गड़ियल है। हरिणिया, सुजागंज बाजार में ई बात नहीं बोली हो। स्वामी बेटा बसिया बजैने आबैये। हरिणिया, तू बात के क्या न माने छो हो? ध्यान से सुनो स्वामी, बेटा बसिया बजैने आबैये। ध्यान से सुनो कि स्वामी बेटा बसिया बजाबैये कि नहीं। हरिणिया, बात तो तू सही कही छो हरिणिया, लेकिन एक बात सुन ले। स्वामी। हाँ कि सुजा राही राही यादन सा।